stay in my head. Can't stay in my head. पावर एजेल शुरू होला का तो पावर एजेल शुरू होला आगुल गाना राइट साली पे बा जीजा के का राइट साली पे बा जीजा के पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राजी के सुमधुर आवाज में ई गाना आ चुकल बा का ई गाना आ चुकल बा। और अभी कंपनी कौन बा तो टी सीरीज का भैया तो टी सीरीज सब कोई अपन अपन आँख फाड़ के सब कोई अपन अपन डाटा बचा के रखे कोई काहे से कि आ गइल बा पावर स्टार के गाना थोड़ा लेट हो गइल बा लेकिन भैया मामला सेट बा जा का मामला सीट बा भैया केहू टिकी उकी ना काहे से कि पावर स्टार के गाना आ गइल बा बहुत ही बड़ा धमाल बहुत ही बड़ा बवाल गाना होखे वाला बा। ई जौन गाना बा टी सीरीज कंपनी से आवता सिंगर के अगर बात कर जाओ तो शिल्पी राज जी गइले बड़ी पावर स्टार भैया के तो बात बा पोस्टर देख के भाई मन गदगद हो गइल बा। आ सब कोई यही टाही में बा सब कोई यही टाही में बा कि गाना कब आई आ कब रिलीज होई लेकिन पोस्टर तो लॉन्च हो गइल बा। जब पोस्टर लॉन्च हो गइल बा तो गाना बहुत जल्दी आई आप लोग इंतजार करे के बा। हमारे चैनल के अब जानते भाई तबे न मालूम चली कि गाना कब आई या कब बजे आई। अगर चैनल का भैया के जितना भी फैंस बा लोग सबको सपोर्ट करे ताकि चैनल के माध्यम से मालूम चले कि पावर स्टार के सारी लाल भैया यानी सबरा स्टार के गाना कब आई कहाँ से आई समझे सब मालूम यही चैनल के माध्यम से चली। कहीं जाए के जरूरत नहीं के का कहीं जाए के जरूरत रहुआ लोग के नहीं के। वीडियो के बात करिए तो बहुत ही बड़ा वीडियो बनल बा का छोट मोट वीडियो भैया नहीं के बनल बहुत ही बड़ा वीडियो बनल बा तो बहुत ही अच्छा लागल। लेकिन थोड़ा ये दिक्कत भइल कि तनी होली के गाना अभी तक भैया वाला ना आइल बा। वो गाना के लेके सब मतलब के फैंस लोग इंतजार करता कि गाना कब आई आ का आई। तो जैसे ही आई रहुआ लोग अपडेट के माध्यम से हम बता देम कि गाना कब आई। लेकिन तब तक ये राइट बा साली पे जीजा के गाना जौन आइल बा मतलब कि आवत भैया के भरपूर देवे कोई हमरो को थोड़ा था उनमें से बांट दे कोई या चैनल के माध्यम से का। तो रहुआ लोग हमारा फैमिली बन जाए तो रहुआ लोग अपडेट हमार बतावल जरूरी बा। अगर हम ना बताई तो के बताई कैसे कि पावर भैया हमें इनकर एजे से शुरू हो रहा कहेंगे कि एजे से गाना बहुत ही बड़ा धमाल गाना बा। तो सब कोई यहाँ बाढ़ के सब कोई देखे कोई